संगवारी हो, सीजी कॉमेडी के सुस्वागतम। त आज बनाबो, ठंड के मौसम लग चुके हे, त खपुर्री रोटी नइ खाएन त फिर हमन काच खाएन। बनाए बर का करना हे, एक ठन लेना हे खोबरा सही, का बोलथे गा, बटकी, और ले के बाद जो है ओमा डाल देना है नमक। नमक डाले के बाद जो है रात कन के सीथा बचे रही या फिर सुबह कन के भी चल जाही, ओला डाल के अच्छा से मिक्स करव। मतलब जो है नमक मिक्स होना चाहिए पूरा जितना भी खाना है ओमा, और जो है जितना भी हमर खाना पार्टिकल है वो एकदम कन कन में टूट जाना चाहिए, ठीक है। ओकर बाद का करना है, हल्का हल्का पानी डाल डाल के ओला अच्छा से मसेलना है। अच्छा से मसेले के बाद जो है हमन ला एक काम अउ करना है। का काम करना है, वो हरे चावल के आटा। चावल के आटा ला छान लव, छाने के बाद जो है एमा डालव। डाले के बाद हल्का हल्का डालना है और सब तरफ फिर से अच्छा से सान देना है। सानते हुए थोड़ा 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 पानी ला डाले बर बिल्कुल भी झन भुलाना है। पानी जैसे ही डालहू हल्का हल्का, तुहर जो वो है, का बोलथे, पिसान है और चावल है जो वो सनाय धरही और एक लोई के फॉर्म में बदल जही। तो यहाँ पास देख सकथो कि बहुत ही जबरदस्त तरीका से हमर भौजी ह साने में कोई कसर नहीं छोड़त हेवय। तो तहु मन ह थोड़ा अच्छा से आटा ला जो है अच्छा से सानबे ना, त एक फायदा होथे कि रोटी तो मिठाथेच और रोटी तको बने बनथे, है नी। त फिर साने में बिल्कुल भी कसर नहीं करना है और जैसे ही अच्छा से सना गे ओकर बाद जो है लोंदी बना देना है। लोंदी भी बना दव, ये जैसने लोंदी है ना। और एला हमन बोलथन खपुर्री रोटी। अउ अंगाकर रोटी भी बनथे संगवारी हो, ओकरे वीडियो ल बहुत जल्द दिखाबो, लेकिन तुमन जल्दी से लाइक कर दे करो भी वीडियो मन में, और सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी झन भुला करो। ओकर बाद का करना है, आग जलाना है चूल्हा में। चूल्हा में आग जलाओ और तवा रखो आगी मा। तवा जैसे गरम होइस, डाला ओमा तेल। तेल ला फैला दो सब तरफ। फिर बनाओ एक ठन लोंदी। लोंदी ला जो है अच्छे से गोलिया दो हाथ में, एकदम बराबर, सब तरफ बराबर होना चाहिए। ओकर बाद जो है तुमन ला सब तरफ बराबर और हाथ से थपड़ना है। फिर थोड़ा गोलाई भी ध्यान में रखना है। ओकर बाद जो है तुमन ला डाल देना है तावा मा। तावा में डाले के बाद जो है फिर से ओला अच्छा से थपड़ देना है बराबर सब तरफ। कोई तरफ मोटे नहीं होना चाहिए, ना कोई तरफ पतला नहीं होना चाहिए, सब तरफ बराबर होना चाहिए, ठीक है। तो ओकर बाद जो है का करना है, सब तरफ जैसे बराबर हो, आग ला एकदम ज़्यादा बंग बंग ले निबारना है, ना एकदम ज़्यादा मरहा वाला निबारना है, मध्यम में, एकदम मध्यम में रखना है। मध्यम में रखहू तो एकर रीजन एक ठा अउ हरे कि सब तरफ बराबर मात्रा में सेकाथे रोटी हा, अउ अंदर में जो हमन डाले हन ना खाना, वो भी मतलब पकथे, ठीक है। तो ओकर लिए जो है आग ला एकदम मध्यम रखना है और मध्यम रख के थोड़ा सा तेल डाल दू। तेल डाले के बाद जो है लहुटाना तो बनथे, तो लहुट गे हमर रोटी हा, और लहुटाय ल भी आना चाहिए। कई झन मन लहुटाय ल नहीं आए तो टूट जाथे, है नहीं। वैसे तो मैं बहुत दिन के बाद सीखे हूँ लहुटाए बर। तो देख सकथो कि रोटी बन चुके है जबरदस्त, सब तरफ सेका चुके है। तो जल्दी से खाबो हमन ह साग और रोटी। तब तक तुमन चैनल ला देखव, रोटी बनाए सीखव, अउ का चीज मतलब लगथे तुमन ला कि हमर वीडियो में आना चाहिए, ओला बताए बर तुमन बिल्कुल भी झन भुलाओ। कमेंट करो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। तो मिलथन अगले वीडियो में। जय जोहार।